फेब्रुवारी महिन्याक पापा सोयरादो धार्मिक बेसाक आनी याजक पोनाक आपोवणी लाबोवंकू खुशी मनान आनी स्वाभाविक दुबावान मुखार येतल्या ही वजनांनी पवित्र सभेंत एक याजक जावन वा धार्मिक जावन जेजू क्रिस्ताचे मिसांव स्वीकार करूंक मागया। धार्मिक आनी याजकी बेस जोडूंक वेचा आमच्या ही वजनाक मागण्याचो पाठिंबो दिवंक पापा उलो दिता। कुटाम देव आपोवण्याचे पाळणे। कुटाम हर एका मनशाच्या जिवितांत देवाची वळख दिवचे प्रमुख तेंपल। कुटाम म्हणल्या पवित्र तेंपलात आवन देव साबारी वजनाक ताचे मिसांव मुखार सोंक आपयता। या म्हयन्यांत आमी धार्मिक जिणयेक सडीत देव आपोवणी फुलोवन दीत म्हूण मागया।